अरे दादा इ छोकरा टा बहुत खराब है और एदसन कम उमर के छोकरी मन के फसाय के महंगा महंगा चीज हासिल करेला, मोबाइल, कपड़ा, पैसा और नहीं पावर से घर एदसन एक्शन लगेला। तो बहुत खराब है। तो मैं आप लोगों को यही कह रही हूँ, देखो थोड़ा सा नहीं, बहुत ही ज़्यादा ध्यान से रहिए, क्योंकि आप लोग भी अगर ध्यान से नहीं रहोगे तो आप लोगों के साथ भी वही होगा जो आज मेरे साथ हो रहा है, ठीक है। तो दोस्ती भी रखते हो या प्यार करते हो या रिलेशन में रहते हो या जो भी है, थोड़ा ध्यान से रहिए। ये फ़ोटोज़ वगैरह जो भी चीज़ें रहती है, इन सब चीज़ों से कोई डरा धमका के फ़ोटो ले रहा है, फिर भी आप लोग ना देने का, प्लीज़ मैं आप लोगों से रिक्वेस्ट करती हूँ, ताकि आप लोग जिस हाल में मैं अभी रह रही हूँ वो हाल आपका ना हो। आप लोग देख रहे हो मेरा हाल क्या हो गया है, ना मैं जीने के लायक हो गई हूँ ना मरने के लायक हो गई हूँ। लेकिन राउर मन कर बीच में से शायद बहुत सारा व्यूअर्स मन ई वीडियो कर लगन वेट करत रहा। तो सबसे पहले राउर मन के जोहर, स्वागत है प्रेमजीत बोदरा ब्लॉग्स चैनल में। और ई वीडियो के राउर मन कृपया शुरू से अंत तक ले देखबा। ई वीडियो में मैं काफ़ी सारा चीज़ों के बारे में ऐड कर हूँ और साथ साथ स्टार्टिंग में मैं राउर मन के काय लेना गुमला वाली ऑलरेडी मेंशन करला कि ई छोड़ा और ई छोड़ी, इकर में मैं जस्ट थोड़ा कन कुछ कहे के लिए चाहत हूँ। जैसन गुमला वाली गलती कर रहे हैं राउर मन जनाला, वो मानलाक भी गलती, लेकिन हियाँ गुमला वाली खतरनाक तरीके से फाइस केलक। उका ऐसन से फसलक मैं राउर मन के थोड़ा सा राउर मन के कहे के लिए चाहूँ। जैसन गुमला वाली अश्लील इशारा तौर तरीका या फिर कर शरीर के दिखाई के वीडियो बनात रहे ने, ड्रेसिंग सेंस नहीं है या फिर वो थोड़ा उल्टा पल्टा वीडियो बनात रहे, लेकिन उकर में पब्लिक में कहीं ना कहीं एक ठू उकर इमेज पहले से थोड़ा खराब हो के रहे। और साथे साथ का हो गया जैसन ईमान दुई जन रामचंद्र उर्मिला सोरेन गुमला वाली उनकर पर्सनल फोटो के वायरल कर दिलक, तो उकर में का होलक बदनाम तो पूरा कर पूरा गुमला वाली के ऊपर आ चुकलक। ऑलरेडी ई घटना से वो काफ़ी सारा चीज़ सीख के जाए। और ई चीज़ के तो मैं पहले भी कहत रहूँ कि एक तो इंसान के पहला जाने कर जरूरी है। और सस्ते लोग शुरुआत में अच्छे होते हैं, वैसन एक तो कहावत भी है। ओकर एक्स रहे वो ऑलरेडी शादीशुदा रहे ओकर और एक तो पत्नी भी रहे, साथे साथ गुमला वाली के भी फंसाए रहे और गुमला वाली यहाँ फंस गेलक। और इकर से गुमला वाली काफ़ी चीज़ सिखलक हमके लगा था जैसे। और दोस्ती करे से पहले या फिर प्यार निभाए से पहले वो 101 बार सोची। और साथे साथ जे भी उर्मिला सोरेन वो तो अपन जैत कर छुड़ी रहे और एक छुड़ी हो के वो ऐसा कैसन कर सकलाक, वो भी काफ़ी शर्म कर बात। और प्रशासन से मोर विशेष रिक्वेस्ट है कि ई चीज़ के बारे में सही से इन्वेस्टिगेशन करो का और जे भी दोषीदार के कड़ी से कड़ी सजा देख चाहिए ज़रूरत है। छुड़ी मान सावधान होकर काफ़ी ज़रूरी है। कैसन कैसन घटना मन हुआ थे राउर मन देखा था। और एक ठू मेन चीज़ मैं यहाँ राउर मन के एखान to the point में कहे के लिए चाहत हूँ। जे भी स्क्रीन में राउर मन ई फोटो के देखा था ने गुमला वाली कर साथ में जे चश्मा लगल आदमी ठुआ है, ई बहुत ही हरामी आदमी के बहुत ही खतरनाक आदमी के ई हमार छुड़ी मन के खतरनाक तरीके से टारगेट करेल। और इकर प्रूफ मैं राउर मन के देने वाला हूँ इस वीडियो में। और ई वीडियो के ज़्यादा से ज़्यादा शेयर कर देबा ताकि हमार छुड़ी मन ज़्यादा से ज़्यादा बच के रहबेन। मैं राउर मन के उकर पहले कुछ सुनाए के लिए चाहत हूँ। और सेले मैं राउर मन के कहत रहूँ कि ई वीडियो काफ़ी धमाकेदार काफ़ी बवाल होने वाला है। काले काफ़ी साल कर बाद में इकर राज इकर खुलासा होए के लिए जाते। जे मोके ई चीज़ों के बारे में मोके इन्फॉर्मेशन दिलक, मैं उकर पर्सनल इन्फॉर्मेशन मैं यहाँ शेयर करे के लिए नहीं जाबो। उमन कर भी सेफ्टी रखे तो मोर जरूरी है। काले उमन विश्वास करके देहन और विशेष करके छुड़ी आदि हेकन तो सहले मैं जे कल ऑलरेडी कह चुक रहन ने तो वो चीज़ के मोके डेफिनेटली मोके इठू अवेयरनेस करे के लिए राउर मन तक मैसेज पहुँचाए के लिए ई चीज़ के मोके उमन विश्वास करके कहन तो से ले ई वीडियो के राउर मन शेयर करबा ताकि बाकी छुड़ी मन कर संगे ऐसा घटना नहीं होई और बाकी छुड़ी मन अवेयरनेस होई के रहबन। तो सबसे पहले राउर मन ई क्लिप के सुना। अरे दादा ई छोकरा टा बहुत खराब है और एदसन कम उम्र के छोकरी मन के फंसाए के महंगा महंगा चीज़ हासिल करेला, मोबाइल, कपड़ा, पैसा और नहीं पावर से घर एदसन एक्शन लगेला। तो बहुत खराब है के। और जहाँ तक मौके कर सारे पिक्चर वीडियो मिल गलक ने 100% इकरे ही काम है के। ये बहुत आईडी चलाएला, बहुत अलग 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 बहुत सारे इकर बहुत नाम खराब है। छोकरा मन भी बहुत गाली दी है के छोकरा के बेस नहीं बोल के। मैं एहले तुहिन के बोला तो क्योंकि तुहिन बहुत सारे दुनिया घुराला ऑल इंडिया तो ढेर जानल है। अपने जात के बच्चा के लगिन एक्शन लगे हमने के भी फर्ज बनेला, हमने जात के टारगेट करेला। खास तौर से हमने ये झारखंड के छोकरी मन के बहुत टारगेट करेला। और के जान जो मोर संग छोड़ल पीछे कितनी छोकड़ी के इस्तेमाल करला। देख ऐसे नजारा लग ई छोकड़ी साथ ओकर पीछे कितने लोगों से करलक होई, जो हमनी के संग के रहे ओके तो हमने हटा ली, ओकर पीछे कितने लोगों से करके ऐसे नजारा अलग ई छोकड़ी से ओकर पीछे पता नहीं कितने लोगों को टारगेट करे। तो सेले इके मने एक्शन लगावा इस और हमने जानेला ओहेले बोली, अगर नहीं जाने को तो कहीं से हमने अपडेट नहीं दी थी, लेकिन इकरा कई साल पहले से जानेला हमने के ओकर चेहरा भी सामने आ गया सेले बोला था। और पहले से ओकर छुड़ी मन के टारगेट करात रहे, छुड़ी मन के यूज़ करात रहे, ओकर बाद में छुड़ी मन से पैसा हड़पात रहे, छुड़ी मन से महंगा महंगा गिफ्ट मन के उमन के लेवात रहे। तो से ले सावधान होकर रह कर काफ़ी ज़रूरी है। और इकर आगे मैं राउर मन के कुछ कॉल रिकॉर्ड्स राउर मन के बीच में मैं प्ले करे के लिए चाहूँ ना, जे कि ओकर दोस्त कर संगे भी ऐसा घट रहे। और ई छोड़ा रहे उठो जे कि गुमला वाली कर साथ में पिक्चर में चश्मा लगल छोड़ा है ने, तो इकर बारे में ही के तो सहेले ई वीडियो के और मन अच्छा से देखा और ज़्यादा से ज़्यादा शेयर करा ताकि बाकी छुड़ी मन संग ऐसा घटना ना होका। और कैसन ट्रैप लाइल हमार छुड़ी मन के ज़्यादा टारगेट करके फसल जाइल ने, तो ई के कंप्लीट देखा ओकर बाद में कमेंट जरूर करवा। हाँ दीदी, हाँ वो चश्मा वाला छोड़ा के बारे में थोड़ा। ओके, ओकर नाम है के भरत कुमार, है के बिहार के, ठीक है, इठो हरियाणा कहीं रहेला। ओकर पीछे ई मोर संग से कम से 2-3 साल रहे और एकर साथे भी इस्तेमाल करलक मोर संग, पैसा से काफी खालक, ठीक है। बट जब पंगा होला तो हम खुदे कंट्रोल करके के साइड कर देली। छोकरा तो पैसा खालक? हाँ, छोकरा ढेर पैसा खा है कर, और बहुत महंगा आईफोन मन किन के देला, 60 महंगा में हमें साथ में शॉपिंग कर ली। और मैं नहीं गोम पालो कि ऊ छोड़ा लेकिन ई किन के लगा नहीं तो मैं किन के नहीं देता। आईफोन कितना महंगा आवल नहीं, 40-50 हजार के। फिर आईफोन किन के लगला संग मन से बतियाली, मैं खाना यार ये सिर्फ फोन में ये बतिया है फ्रेंड हुई है, लेकिन ओकर लगे इतने महंगे महंगे शॉपिंग करके लेके गेला बेवकूफ छोकड़ी। मैं जय भाग किने के नहीं देतो, माने ये सब बोल के बहुत लड़े मैं झगड़ा कर लो के अपने जाए थे के नहीं, अपने ही कास्ट करे के छोकड़ी अपने जाए थे के बहन जैसे, तो हमने घर फास्ट बना लोग के बचाए लगिन। मैं के जितना गाली गुलज दी के फिर के स्टॉप करवालो, पैसा से दवाई को के ब्लॉक मरवाली माने। फिर मैं का संग मन से भी डिसाइड बतिया बतिया के समझाए समझो के साइड कर ले और ब्लॉक मरवाली, ठीक है। जो गेलक सो गेलक को कामा में वापस आ जाए, ठीक है। कितना खलक नहीं आईफोन लेगला वो लेगला कोई बात नहीं, तो फिर कमाए ले पे बोलना हमें को लेके तो हाँ तो लेकिन कैसा छुटकर तो बर्बाद कर दूंगी। वो गोम पाए तोर जगह इतने इतने पैसा है से लेकिन करा थे ऐसा माने कि गोम छुपड़ी मन से और दिख लेके, ठीक है, दिख ले। फिर मौसम बिल्कुल सही नहीं के आदमी तो अच्छा होले तो दूर हो गया। हम ये सब बात करके स्टॉप खत्म, अब नहीं बतियेलू कर बारे में कभी डिस्कस नहीं करेल, ठीक है। तो दोनों बंदे के बारे में भी डिस्कस नहीं करेला, साइड हो गए। लेकिन जब एक खान जो अलग नहीं, एक खान जब अलग छुपड़ी के साथ, हाँ ये वीडियो मन फिर हमें के दिमाग में वो सारे वापस आए गलत, मतलब कि छोड़ा है। ये बात तो कहले नहीं थोड़ा देर पहले, इटू कितना साल कर बात हुई? ये 3 साल रो तो लॉकडाउन में खान 3 साल हो गेलक नहीं, ओकर और 3 साल लगा ले 6 साल मन हो गेले, 5 साल या 6 साल हो गेले। मोय राउर मन के कॉल रिकॉर्डिंग तो बकरा नहीं सुनाबो, काले ई बात तो काफी पुराना बात है के, और मोय नहीं चाहून कि एखन फिर से उमान कर कोनो झंझट हो, लेकिन उमान जस्ट एखन अवेयरनेस होइकले है ई बात के कहलन। उमान कॉल रिकॉर्डिंग तो भेजलन एहेले कि ऐसन घटना और कोनो छुड़ी मन संगे ना हो का ओहेले भेजलन, और मोय नहीं चाहून कि मोर वजह से उमान कर कोनो प्रॉब्लम चलो का, तो से लेकिन मैं बकरा नहीं सुनालन। और पिछला बात के हमीन छोड़ देख लगी, लेकिन हिया से सीख लेवे के लगी, पुरना बात के सही हमीन छोड़ देवे, लेकिन हुआ से कुछ ना कुछ हमीन सीख लेवे कर जरूरी है। और साथे साथ और एक नया मोड़ आई चुकी है, जैसन कि कहलन कि जे भी उर्मिला सोरेन कर नाम गुमला वाली मेंशन कर रहे हैं, तो वीडियो अपलोड कर रहे का काहे मोय उके और मन के दिखाए के लिए चाहो ना। फोटो के वायरल होने में मेरा कोई हाथ नहीं है, मैंने इस चीज को मैंने कुछ नहीं किया है, इसमें मेरा कोई हाथ नहीं है, ना मैंने वायरल किया है ना मैंने कुछ किया है, फिर भी तुमने मुझे इस चीज में इन्वॉल्व कर रहे हो कि इसमें तुम्हारी गलती है। तुम अपना गलतियां नहीं देख रहे हो और तुमने मुझे इस चीज में इन्वॉल्व करे जा रहे हो। कभी मैंने तुम्हारी फोटो वीडियो कोई भी चीज, वीडियोस तो तुम्हारी है ही नहीं मेरे पास, जो फोटो तुमने मुझे भेजी थी वही फोटो थी। कभी मुझे ऐसे करना होता तो मैं कब की करती। तुम्हें किसी को जेलस करना है ना, तुम अपनी आईडी में डालो, उसी में देख के लोग जेलस होंगे। तुम्हें किसी को पर्सनली भेजने की जरूरत नहीं है। और जब मेरे इसमें हाथ नहीं है तो बार बार मत बोलो कि मेरे फ्रेंड का हाथ है, ठीक है। वीडियो डिलीट करना तुम्हें आता है ना, और शेयर कहाँ जाता है, पब्लिक में जाता है या किसी पर्सनल में तुम कर रहे हो, ये चीज़ तुम्हें पता है ना। तो ये चीज़ मत बोलो कि उसका हाथ है, तुम्हें अपना गलतियाँ नहीं दिखाई दे रही है। तो उर्मिला सोरेन कर वीडियो देखे कर बाद में यार मैं और मन के हे कहे के लिए चाहबो, गुमला वाली सही या उर्मिला सही उके तो राउर भी डिसाइड करे नहीं परबा, मैं भी डिसाइड करे नहीं सकबो। मीन कहीं ना कहीं प्रशासन के स्वयं देख जरूरी है। और लास्ट में हेटवे हुई शायद ये प्रशासन इकर उचित विचार करे जरूरी है और के सही के गलत उके फाइंड आउट करे जरूरी है। ये वीडियो के मैं यहीं पे समाप्त करत हूँ और फिर मिलबो नेक्स्ट एक फ्रेश एपिसोड में। तब फिर मिलबो नेक्स्ट एक फ्रेश एपिसोड में। तब तक के लिए और मन कर ध्यान रखबा। मैं भी धन्यवाद और अंत में जोहार।